मोके अइसन बहुत कमेंट आवेल कि दीदी हुआ कोनो भी काम है तो मोके बोलाओ नहीं, मोर लायक कर कोनो काम है। तो मोर वीडियो में जितना इजी देखाला उसन इजी नहीं के, स्वीडन बहुत हार्ड है और जे इसने आओ काम करे के लिए ओकर तो बहुत ही हार्ड है। प्लस एक तो वीज़ा इसने नहीं देवे ना, टूरिस्ट वीज़ा में आवेल काम करे के नहीं पावे, अलावे नहीं के हियाँ। अगर कोनो बिजनेस वीज़ा में आवत है हले कोनो काम कोनो कंपनी तो के बिजनेस वीज़ा ले ऑफर करत है तब आवे सके ना। और हियाँ स्वीडन में तो कितनो एजुकेटेड हो, कितनो इंग्लिश जान ना जान, लेकिन हियाँ आए के तो के और भी लैंग्वेज पढ़े के पड़ेला। तो ये कितनो पेड़ डॉक्टरी लेकिन हियाँ एक बार ट्रायल करके पड़ेला। मोई भी सोच रहो कोई बात नहीं के इंग्लिश तो मैं बात करन हो ही जाई, लेकिन हियाँ इंग्लिश जान नहीं जान कोनो फायदे नहीं है। कल के हियाँ इमन कर भाषा का सिर्फ और कोनो भाषा नहीं बतियन, इमन इंग्लिश जानेन, ऐसा नहीं कि इमन इंग्लिश नहीं जानेन, जाने ना, लेकिन इमने इंग्लिश नहीं बात करे खोजेन, इमने स्वीडिश ही बतिया खोजेना। और कोनो भी काम स्वीडिश से ही होवेल तो खुद में अच्छा नहीं लागेल कि मैं कोनो नहीं जानन लखे लागेला। शुरू शुरू में आलो से बरा तो मैं केकरो से नहीं बात करत रहो, मैं लाजात रहो, लेकिन जब मैं क्लास करे शुरू कर लो, मैं यहाँ language class join कर लो, तब मैं कॉन्फिडेंस आलग बतियाए के लिए, लेकिन ऊपर से आगे मैं लाजात रहो और डरात रहो। इसन ही यहाँ करे तो ना इजी सोचा कि मैं चल जाबू और मोके काम मिल जाए और मैं एकदम पैसा कमाबू और आबू, इसन नहीं खे, बहुत ही हार्ड है कि यहाँ। जब मैं language class start कर लो वहाँ सब फॉरेनर मन रहेन के रिफ्यूजी आए रहे, कि मगर देश में अटैक होला कर भाई के आए रहेन, के इसने शादी हुई के आहे, लेकिन इसन बहुत फॉरेनर नी ईरान कर रहेन और न्यूजीलैंड कर रहेन, अमेरिका कर रहे, अफगानिस्तान कर रहे, उज़्बेकिस्तान कर रहेन, बहुत देश कर रहेन, छोड़ी बने छोड़ा बने नी तुर्की कर रहेन। हमें सबसे फ्रेंड जैसा नहीं हमें क्लास करत रही और सबके अपन अपन प्रॉब्लम बतात रहेन कि स्वीडन में आई के भी उमन के बहुत प्रॉब्लम कर सामना करे के पड़त है। काल के उमन कर संगे कोई भी नहीं के ट्रांसलेट करे के लिए, कोई भी उमन कर मदद करे के लिए नहीं खेन, काल के उमन एकदम नहीं जाने ना, एकदम नहीं जाने स्वीडिश, तो कैसन जान मैं दूसरा देश करे कि नहीं। तो मन एकदम कहे है ना वो तो कांदे कांदो ना, कभी कभी खाना किनिक जाओ नहीं जानो, कल के खाना के तो किनिक जावे लेकिन नाम भी नहीं जानवे, नाम भी यहाँ चेंज दूसरा नाम नहीं, तो बहुत प्रॉब्लम। और कभी कभी कहन पैसा भी नहीं होवेला नहीं, बच्चा के मुश्किल हो जाए, खाए के नहीं सकाल, मुरुख एक्सपेंसिव, बहुत के दुख के बताएं। तो इस तरीका से जे जीवन खुद से आवेन इजी ना लेके दूसरा देश में बेच जाए कि नहीं। और मोर तो अलग ही सिस्टम होला, मैं यहाँ रिफ्यूजी नहीं आलो, मैं यहाँ काम करे के नहीं आलो, लेकिन मैं यहाँ शादी करके आलो नहीं, मोर पति स्वीडिश है के मोके इजी होए पड़ला, काले के हर काम मोर हार्ड काम मोर पति के दोत रहे, मोर भी डॉक्यूमेंट्स, मोर कागज पत्र, मोर एम्बेसी से बातचीत करे, मोर आइडेंटिटी कार्ड, सब कुछ मोर पति के दोत रहे, इसलिए मोके उतना हेवी होए बर्डन होए नहीं पड़लक। और इस तरीका से इजी ना लगे जैसन कि और देश में जैसे कि इंग्लिश लैंग्वेज ही बतियन उमन में इजी लागेल बतियाए काम मिल जाएला, लेकिन इस स्वीडिश यूरोप कर जितना भी कंट्री है कि नहीं वहाँ अप्लाई करे सकबा हले पहले भाषा कर ही समस्या आवेला। चाहे तो स्वीडन में हो स्वीडिश भाषा सीख, जर्मनी जा जर्मनी भाषा सीख, फिनलैंड जा फिनलैंड भाषा सीख, स्विट्जरलैंड जा स्विस भाषा सीख, एक कुदा या एक कुदा देश एक छोटे छोटे और हर देश कर में अलग अलग भाषा है। कारण कि यूरोप तो महादेश है कि नहीं, उसन हले तो मैं शादी करके आलो मुके काम मिल जाता नहीं, लेकिन नहीं मिलला काली कि मैं इंग्लिश जानत रहो हल भी मुके नहीं मिलला, काली कि यहाँ स्वीडिश जाने जरूरी है और स्वीडिश नहीं जानबे हले तो कोनो कामे नहीं खे। तो उसने होला मैं आई के तो पेंडेमिक रहे नहीं, यहाँ पूरा कोरोना रहे, तो 2 साल मन तो मैं इसने रहो घरे। ओकर बाद में जब मैं लैंग्वेज शुरू कर लो, ओकर बाद में क्लास करते करते भी मैं ट्राई करे के लिए गेलो। मतलब कि काम करे के लिए। इस तरीका से भी पढ़ते पढ़ते भी ट्राई करे जाबे, पढ़े कर ख़त्म करे कर बाद ट्राई करे ना, ऐसा नहीं। ट्राई करबे भी मने प्रैक्टिस देखेन पहले, तो उकर में कितना मन करबे, कितना मन करे सकबे, तब वो मने तोके कॉल करबेन। इस तरीका से बहुत हार्ड है। एखन तक ले मोए 9 साल हो गलक मोर शादी कर और स्वीडन में रहल मोर हो गलक एखन तक ले 6 साल लगे, लेकिन एखन तक ले मोए काम नहीं पाहो। और आइज कर वीडियो रौरे मन के कैसन लगलक? आशा करोन कि रौरे मन के कुछ मदद मिललक ई वीडियो कर द्वारा से, स्वीडन कर बारे में कुछ जानकारी।